हाय एवरीवन, अस्सलामु अलैकुम। आज 4 जनवरी 2025 है और हम आज के डॉन एडिटोरियल का पहला टॉपिक, जिसका टाइटल फॉलिंग टेम्परेचर्स, गिरते हुए दर्जा हरारत, पढ़ेंगे। फॉलिंग का मतलब है गिरने वाले, गिरते हुए। टेम्परेचर्स का मतलब दर्जा हरारत। फॉलिंग टेम्परेचर्स, गिरते हुए दर्जा हरारत। ये कौन से गिरते हुए दर्जा हरारत की बात हो रही है? मौसम की बात हो रही है या किसी और की बात हो रही है? ये जानने के लिए हम इस एडिटोरियल को पढ़ेंगे। लेकिन रीडिंग स्टार्ट करने से पहले आपसे गुजारिश है कि नीचे डिस्क्रिप्शन में व्हाट्सएप ग्रुप और व्हाट्सएप चैनल के लिंक्स दिए गए हैं, आप उनको ज्वाइन कर सकते हैं। लेकिन व्हाट्सएप ग्रुप पेड ग्रुप है और इसकी मंथली फी 100 रुपये है। नो लेट्स स्टार्ट आवर रीडिंग। देयर इज अ वेलकम चिल इन द पॉलिटिकल एटमॉस्फेयर। सियासी माहौल में एक खुश आइंद सर्द मोहरी है। वेलकम का मतलब खुश आइंद, चिल का मतलब है सर्द मोहरी। एटमॉस्फेयर कहते हैं माहौल को। एज टॉक्स प्रोसीड बिटवीन द गवर्नमेंट एंड द पीटीआई ओवर सेवरल आउटस्टैंडिंग इश्यूज। जैसा कि कई तस्फिया तलब मसाइल पर हुकूमत और पीटीआई के माबैन मज़ाकरात जारी हैं। टॉक्स का मतलब है मज़ाकरात, प्रोसीड का मतलब जारी होना, सेवरल कई, आउटस्टैंडिंग का मतलब है तस्फिया तलब। आउटस्टैंडिंग का मतलब है तस्फिया तलब, मतलब कि जिसे अभी हल करना है या जिसने अभी हल होना है। इश्यूज मसाइल। सियासी माहौल में एक खुश आइंद सर्द मोहरी है। जैसा कि कई तस्फिया तलब मसाइल पर हुकूमत और पीटीआई के माबैन मज़ाकरात जारी हैं। The groundbreaking for negotiations appears to have been done. लगता है मज़ाकरात के लिए इंकिशाफात हो चुके हैं। ग्राउंड ब्रेकिंग एडजेक्टिव है जिसका मतलब है इंकिशाफ, नई बात, नई दरियाफ्त। ग्राउंड ब्रेकिंग से पहले आर्टिकल दिया है तो अब ये नाउन के तौर पे इस्तेमाल होगा और प्लूरल इस्तेमाल होगा, इसलिए क्या बोलेंगे? इंकिशाफात। नेगोशिएशंस का मतलब होता है मज़ाकरात। अपीयर्स टू हैव बीन डन, परफेक्ट इन्फिनेटिव की स्ट्रक्चर है कि अपीयर के साथ परफेक्ट इन्फिनेटिव का इस्तेमाल किया गया है और जब ये इस्तेमाल हो तो इसका मतलब होता है कि एक काम के बाद दूसरा काम हो रहा है। तो पहले काम कौन सा है? अपीयर का, यानी लगता है। क्या लगता है? मज़ाकरात के इंकिशाफात हो चुके हैं। अब वो क्या इंकिशाफात हैं? विद 2 मीटिंग्स हेल्ड इन रिसेंट वीक्स। हालिया हफ्तों में 2 नशिस्तें हुई। मीटिंग्स का मतलब है नशिस्तें, बैठकें, इजलास। हेल्ड पास्ट पार्टिसिपल है होल्ड का, और होल्ड का मतलब है होना, वाक़ होना। ऑफ विच द लेटेस्ट इज सेट टू हैव कंक्लूडेड ऑन अ पॉजिटिव नोट। जिसमें से ताज़ा तरीन या हालिया तरीन के बारे में कहा जाता है कि एक मुस्बत मुरासले पर इख्तिताम पजीर हुई है। ऑफ विच रिलेटिव प्रोनाउन है जिसका मतलब जिसमें से, किसमें? 2 मुलाकातों में से एक की बात हो रही है और वो कौन सी है? द लेटेस्ट, हालिया तरीन, यानी जो सबसे आखिर में हुई है। इज सेट प्रेजेंट इंडेफिनिट पैसिव वॉइस है। कहा जाता है, कौन कहता है? मालूम नहीं। टू हैव कंक्लूडेड ऑन अ पॉजिटिव नोट, परफेक्ट इन्फिनेटिव है। कंक्लूड का मतलब है इख्तिताम पजीर होना, नतीजा निकालना। नोट के कई मतलब हैं, लेकिन यहाँ पर नोट का मतलब मुरासला है। मुरासले से मुराद वो किताबत है जो हुकूमत और पीटीआई के माबैन इन इजलास में हुई। लगता है कि मुज़ाकरात के इंकिशाफात हो चुके हैं। हालिया हफ्तों में 2 नशिस्तें हुई जिनमें से ताज़ा तरीन के बारे में कहा जाता है एक मुस्बत मुरासले पर इख्तिताम पजीर हुई। एन अदर हडल इज एक्सपेक्टेड नेक्स्ट वीक। एक और बैठक अगले हफ्ते मतवक्का है। हडल का मतलब होता है बैठक, नशिस्त, यानी जिसमें लोग रैंडमली इकट्ठे होते हैं। जैसे कि आपने देखा होगा कि मैच शुरू होने से पहले खिलाड़ी जो है ना आपस में इकट्ठे होकर मशावरत करते हैं, तो उसको हडल कहा जाता है। एक्सपेक्ट का मतलब होता है मतवक्के होना। वंस द पीटीआई कंसल्ट्स विद इट्स कॉन्सरेटेड फाउंडर। एक दफ़ा पीटीआई अपने मुक़य्यद बानी से सलाह मशवरा कर लेती है। कंसल्ट का मतलब है सलाह मशवरा करना। इनकार्सरेटेड एडजेक्टिव है जिसका मतलब मुक़य्यद, जेल में बंद, और दूसरा वर्ड हम इसके लिए इस्तेमाल करते हैं इम्प्रिजन्ड। किस लिए सलाह मशवरा करना है? टू फाइनलाइज इट्स चार्टर ऑफ डिमांड्स फॉर द गवर्नमेंट। हुकूमत के लिए अपने मुतालबात के मिसाक को हतमी शक्ल देने के लिए। फाइनलाइज का मतलब हतमी शक्ल देना,
चार्टर का मतलब मिसाक। एक और बैठक अगले हफ्ते मतवक्का है। एक दफ़ा पीटीआई हुकूमत के लिए अपने मुतालबात के मिसाक को हतमी शक्ल देने के लिए अपने मुक़य्यद बानी के साथ सलाह मशवरा कर लेती है। इफ़ पार्लेस बिगिन इन अर्नेस्ट, अगर मुज़ाकरात संजीदगी से शुरू होते हैं। पार्लेस का मतलब मुज़ाकरात, इन अर्नेस्ट इडियम है जिसका मतलब है संजीदगी से, पूरी कोशिश के साथ। जनवरी कुड प्रूव एन इम्पोर्टेंट मंथ, जनवरी एक अहम माह हो सकता है। द पीटीआई हैज़ प्रीवियसली स्टेटेड, पीटीआई ने पहले ही बयान दिया है। प्रीवियसली मतलब साबका तौर पर या पहले से ही, स्टेट का मतलब बयान देना। दैट इट वांट्स नेगोशिएशंस टू कंक्लूड बिफोर फरवरी, कि वो फरवरी से कबल मुज़ाकरात को इख्तिताम पजीर करना चाहती है। अगर मुज़ाकरात संजीदगी से शुरू होते हैं, जनवरी एक अहम माह साबित हो सकता है। पीटीआई ने पहले ही बयान दिया है कि वो फरवरी से पहले मुज़ाकरात को इख्तिताम पजीर करना चाहती है। इट अपीयर्स दैट, ऐसा लगता है कि क्या, द पार्टी में स्टिक टू 2 इनिशियल डिमांड्स, पार्टी अपने पहले 2 मुतालबात पर डटी है। स्टिक टू का मतलब होता है किसी चीज़ के साथ चिमट जाना। इनिशियल का मतलब पहले, इब्तदाई। वो कौन से 2 इब्तदाई मुतालबात हैं? द रिलीज ऑफ इट्स वर्कर्स, उसके कारकुनों की रिहाई। इनकार्सरेटेड इन वेरियस केसेस, मुख्तलिफ मुकदमात में मुक़य्यद। इनकार्सरेटेड का मतलब मुक़य्यद। एंड अ जुडिशियल कमीशन टू प्रोब द इवेंट्स ऑफ May 9, 2023 एंड November 26, 2024, और एक जुडिशियल कमीशन जो 9 मई 2023 और 26 नवंबर 2024 के वाक़यात की तहकीकात करे। प्रोब का मतलब होता है तहकीक करना, रिसर्च करना, और पेपर में अमूमन जो है ना ये वर्ड इस्तेमाल होता है प्रोब। ऐसा लगता है कि पार्टी 2 इब्तदाई मुतालबात पर डटी है। अपने कारकुनों की रिहाई जो मुख्तलिफ मुकदमात में मुक़य्यद है, एक जुडिशियल कमीशन जो 9 मई 2023 और 26 नवंबर 2024 के वाक़यात की तहकीकात करे। Now I am going to read it as a whole in English. Falling temperatures. There is a welcome chill in the political atmosphere as talks proceed between the government and the PTA over several outstanding issues. The groundbreaking for negotiations appears to have been done, with 2 meetings held in recent weeks, of which the latest is said to have concluded on a positive note. Another hurdle is expected next week. One, the PTA consults with its incarcerated founder to finalize its charter of demands for the government. If parleys begin in earnest, January could prove an important month. The PTA has previously stated that it wants negotiations to conclude before February. It appears that the party may stick to 2 initial demands: the release of its workers incarcerated in various cases, and a judicial commission to probe the events of May 9, 2023 and November 26, 2024. Though these have yet to be presented in writing, अगरचे इन्हें अभी तहरीरी तौर पर पेश किया जाना है। इन राइटिंग का मतलब तहरीरी तौर पे किन्हें, मुतालबात को। इट सीम्स द बार इज़ लो इनफ फॉर द गवर्नमेंट, लगता है कि हुकूमत के लिए रुकावट बहुत छोटी है। बार का मतलब रुकावट, दीवार। किस लिए? टू इंगेज, मशगूल होने के लिए। विदाउट इनकरिंग पॉलिटिकल कॉस्ट्स, सियासी कीमतों को अदा किए बगैर। इनकर कॉस्ट का मतलब होता है कीमत अदा करना। अगरचे इन्हें अभी तहरीरी तौर पर पेश किया जाना है, ऐसा लगता है कि सियासी कीमतें अदा किए बगैर हुकूमत का मशगूल होने के लिए रुकावट बहुत छोटी है। इट इज़ इनकरेजिंग आल्सो टू नोट, ये बात देखना भी हौसला अफजा है। क्या? दैट द पार्टिसिपेंट्स ऑफ दीज मीटिंग्स हैव एन आई ऑन द बिगर पिक्चर, इन नशिस्तों के शुरका की नज़र मजमूई सूरत हाल पर है। पार्टिसिपेंट्स का मतलब है शुरका, ऑन द बिगर पिक्चर का मतलब है मजमूई सूरत हाल पर। इस बात को देखना भी हौसला अफजा है कि इन नशिस्तों के शुरका की नज़र मजमूई सूरत हाल पर है। अकॉर्डिंग टू अ स्टेटमेंट, एक बयान के मुताबिक, एट्रीब्यूटेड टू द नेशनल असम्बली स्पीकर, जिसे कौमी असम्बली स्पीकर से मंसूब किया जाता है। एट्रीब्यूट का मतलब मंसूब करना। All participants have agreed to engage in dialogue.
تمام شرکا مذاکرات میں مشغول ہونے کے لیے تیار ہیں. فار دا کنٹریز بیٹرمنٹ، ملک کی بہتری کے لیے. کورنگ ایشوز سچ ایز اکانومی، ٹیررزم اینڈ ادر کریٹیکل میٹرز، مسائل جیسا کہ معیشت، دہشت گردی اور دوسرے اہم معاملات کا احاطہ کرنے کے لیے. کور کا مطلب احاطہ کرنا. ایک بیان کے مطابق جسے قومی اسمبلی اسپیکر سے منسوب کیا جاتا ہے، تمام شرکا ملک کی بہتری کے لیے مذاکرات میں مشغول ہونے کے لیے تیار ہیں، جس میں مسائل جیسا کہ معیشت، دہشت گردی اور دوسرے اہم معاملات کا احاطہ کرنا ہے. دس از جسٹ ایز ویل، ایسا اس لیے بھی ہے. Because though some measure of economic stabilization has not been achieved، کیونکہ معاشی استحکام کا کچھ حاصل کر لیا گیا ہے. The growth needed to support the country will remain elusive، ملک کو سہارا دینے کے لیے جس نشو و نما کی ضرورت ہوگی وہ مغالطے میں رہے گی. گروتھ کا مطلب نشو و نما، پیش رفت. elusive ایڈجیکٹو ہے جس کا مطلب ہے مغالطے میں. till political stability returns، جب تک سیاسی استحکام واپس نہیں لوٹے گا. ایسا اس لیے بھی ہے کہ معاشی استحکام میں سے کچھ حاصل کر لیا گیا ہے. ملک کو سہارا دینے کے لیے جس پیش رفت کی ضرورت ہے وہ مغالطے میں رہے گی جب تک سیاسی استحکام واپس نہیں لوٹے گا. In a recent meeting of the Special Investment Facilitation Council، اسپیشل انویسٹمنٹ فیسیلیٹیشن کونسل کے ایک حالیہ اجلاس میں، دا پرائم منسٹر آبزروڈ، وزیر اعظم نے تبصرہ کیا. آبزرو کا مطلب تبصرہ کرنا. دیٹ دی اسٹرینتھ آف این اکانومی از روٹڈ ان اٹس پولیٹیکل فریم ورک، کسی معیشت کی قوت اس کے سیاسی فریم ورک میں گڑی ہوتی ہے. زمین میں جیسے جڑ گڑ جاتی ہے نا، اس طرح گڑنا. اینڈ دیٹ پاکستان's ڈیولپمنٹ از therefore directly linked to its political stability، اس لیے پاکستان کی پیش رفت بھی براہ راست اس کے سیاسی استحکام سے مربوط ہے. اسپیشل انویسٹمنٹ فیسیلیٹیشن کونسل کے ایک حالیہ اجلاس میں وزیر اعظم نے تبصرہ کیا کہ ایک معیشت کی قوت اس کے سیاسی فریم ورک میں گڑی ہوتی ہے اور اسی لیے پاکستان کی پیش رفت اس کے سیاسی استحکام کے ساتھ براہ راست مربوط ہے. Now I am going to read it as a whole in English, though these have yet to be presented in writing. It seems the bar is low enough for the government to engage without incurring political costs. It is encouraging also to note that the participants of these meetings have an eye on the bigger picture. According to a statement attributed to the National Assembly Speaker, all participants have agreed to engage in dialogue for the country's betterment, covering issues such as economy, terrorism, and other critical matters. This is just as well, because though some measure of economic stabilization has not been achieved, the growth needed to support the country will remain elusive till its political stability returns. In a recent meeting of the Special Investment Facilitation Council, the Prime Minister observed that the strength of any economy is rooted in its political framework and that Pakistan's development is therefore directly linked to its political stability. Though Pakistan has secured memorandum of understanding worth billions of dollars with various countries، اگرچہ پاکستان نے مختلف ممالک کے ساتھ اربوں ڈالر کی قیمت کے مفاہمتی یادداشتیں حاصل کی ہیں. سیکیور کا مطلب حاصل کرنا. میمورنڈا پلولر ہے میمورینڈم کا مطلب ہوتا ہے یادداشت، یعنی کسی ایگریمنٹ کا پیپر پر لکھا جانا. انڈرسٹینڈنگ کا مطلب ہوتا ہے ایگریمنٹ. ورتھ کا مطلب قیمت. اٹ ول ہیو گریٹ ٹربل ریئلائزنگ دیم، ان کو جامع عمل پہنانے میں مشکل ہوگی. ٹربل کا مطلب مشکل، ریئلائز کا مطلب ہے جامع عمل پہنانا یا پورا کرنا. till the persistent uncertainty in the political equation is eliminated، جب تک سیاسی مساوات میں مسلسل عدم یقینی ختم ہوگی. persistent کا مطلب مسلسل لگاتار، uncertainty کا مطلب عدم یقینی، eliminate کا مطلب ہوتا ہے ختم کرنا. اگرچہ پاکستان نے کئی ممالک کے ساتھ اربوں ڈالر کی قیمت کی مفاہمتی یادداشتیں حاصل کی ہیں، ان کو پورا کرنے میں مشکل ہوگی جب تک سیاسی مساوات میں مسلسل عدم یقینی ختم ہوگی. Regardless of the intentions of the negotiators، مذاکرات کاروں کے مقاصد سے قطع نظر،
regardless کا مطلب ہوتا ہے سے قطع نظر، intentions مقاصد. However, there remain many little hurdles. تاہم کئی چھوٹی چھوٹی رکاوٹیں ہیں. کہاں پر؟ In the way of political resolution، ایک سیاسی حل کے راستے میں. مذاکرات کاروں کے مقاصد سے قطع نظر، تاہم ایک سیاسی حل کے راستے میں کئی چھوٹی چھوٹی رکاوٹیں ہیں. The representatives in the dialogue committee، مذاکراتی کمیٹی میں نمائندگان، for example مثال کے طور پہ، can't achieve anything on their own، اپنی مرضی سے کچھ بھی حاصل نہیں کر سکتے. They will need validation، انہیں توثیق کی ضرورت ہوگی. Validation کا مطلب توثیق. کس سے؟ From the heads of their respective political parties، اپنی متعلقہ سیاسی جماعتوں کے سربراہان سے. At each step of the process، کارروائی کے ہر قدم پر. مثال کے طور پہ مذاکراتی کمیٹی میں نمائندگان اپنی مرضی سے کچھ بھی حاصل نہیں کر سکتے، انہیں اپنی متعلقہ سیاسی جماعتوں سے کارروائی کے ہر قدم پر اپنے سربراہان سے توثیق کی ضرورت ہوگی. Such hurdles could of course be swiftly cleared، یقیناً ایسی رکاوٹیں جلدی سے ختم ہو سکتی ہیں. کلیئر کا مطلب صاف ہونا، ختم ہونا. کیسے؟ If the heads of the PTI, PMLN and PP were to sit down، اگر PTI، PMLN اور PP کے سربراہان کو بٹھایا جائے. And work out a modus vivendi directly with each other، اور ایک دوسرے کے ساتھ براہ راست ایک سمجھوتا طے کریں. ورک آؤٹ کا مطلب ہوتا ہے حل نکالنا، کسی معاملے کو انجام تک پہنچا دینا. موڈس ووینڈی لیٹن ٹرم ہے جس کا مطلب ہے سمجھوتا، معاہدہ. یقیناً ایسی رکاوٹیں جلدی سے ختم کی جا سکتی ہیں اگر پی ٹی آئی، پی ایم ایل این اور پی پی کے سربراہان کو بٹھایا جائے اور ایک دوسرے کے ساتھ براہ راست کوئی ایک سمجھوتا طے کر لیں. The biggest barrier is the seeming inability of the opposition and government to come terms with their respective situations. سب سے بڑی رکاوٹ بظاہر حزب اختلاف اور حکومت کا اپنی اپنی صورتحال سے نمٹنے کی نااہلیت ہے. It remains vitally important for stakeholders، یہ بات بہت ہی زیادہ اہم رہے گی اسٹیک ہولڈروں کے لیے. To acknowledge، تسلیم کرنا، and understand، اور سمجھنا، that politicians can still challenge opposing parties' narratives، کہ سیاستدان مخالف پارٹیوں کے بیانیوں کو چیلنج کر سکتے ہیں. without also being in a constant state of war with each other، ایک دوسرے کے ساتھ حالت میں جنگ میں رہے بغیر. Now I am going to read it as a whole in English. Though Pakistan has secured memoranda of understanding with billions of dollars with various countries, it will have great trouble realizing them till the persistent uncertainty in the political equation is eliminated. Regardless of the intentions of the negotiators, however, there remain many little hurdles in the way of political resolution. The representatives in the dialogue committee, for example, can't achieve anything on their own. They will need validation from the heads of their respective political parties at each steps of the process. Such hurdles could, of course, be swiftly cleared if the heads of the PTI, PMLN and PP were sit down and work out a modus vivendi directly with each other. The biggest barrier is the seeming inability of the opposition and government to come to terms with their respective situations. It remains vitally important for stakeholders to acknowledge and understand that politicians can still challenge opposing parties' narratives without also being in a constant state of war with each other. It is hoped and prayed، امید کی جاتی ہے اور دعا کی جاتی ہے، یہ present indefinite passive tense ہے، that this realization hits home sooner rather than later، کہ یہ احساس جلد سے جلد اثر کر جائے. realization کا مطلب احساس، hit home ایڈیم ہے جس کا مطلب ہوتا ہے اثر کرنا. sooner rather than later phrase ہے جس کا مطلب جلد سے جلد. یہ امید اور دعا کی جاتی ہے کہ یہ احساس جلد سے جلد اثر کر جائے.